सा, जय हांडेसर जी री। देखो सा, म्हारा तरफ थी मैं आपने 2 दां पहला वीडियो बनावियो तो बच्ची ने मां गुमशुदा हुआ रो। ठीक है सा, अबार मैं सबती पहला तो हवारला अहमदाबाद रेलवे स्टेशन माथे था, अबार मैं अठे कांकरिया जो यार्ड है, जठे हेंगे सिस्टम लागू हो रही है, वण जगह रे माथे आया। एणो रे परिवार रा हेंगे रबारी समाज रा, अणो रा मित्र वो के दोस्त वो, के अणो चावा वारा वो के हेल्पर वो, सब जणा अठे हवारला मैं 10 बजे थी लागो रहा। देखो, मारे एक विशेष करे पे अणी बात ने होबरजियो, ओपे देखो, हंसी मजाक रा वीडियो रोज होबर, नासवा रा वीडियो रोज होबर, भक्ति भाव रा होबर, लेकिन वो इंसानियत रो वीडियो आप होबरजियो। सबती पहला ट्रेन मंत्रालय 9 बजे ने 11, 9 तारीख 11वों महीनो होबरो, 9 तारीख ने रवाने हुआ था वटा थी मंत्रालय थी 11 बजे 10 मिनट रे माथे, 11 बजे 10 मिनट रे माथे वे बेन ट्रेन रे माय था। वणने पूठी वा ट्रेन आई रायसूर, एक रायसूर स्टेशन आवे, मूं तो कदी गियोलो नहीं, आप वटे साउथ में रहता हो, वो ध्यान दीजियो। वणने पूठी 11:30 माथे आई रायसूर, ने 11:30 थी 1:30, 1:30 ने आई वा, सॉरी, वणने पूठी आई वाड़ी, ने वाड़ी रे वस में एक गोम आवे रियो नालवर, जो छोटो सो स्टेशन है नालवर। वणे नालवर रे वटे 45 मिनट वा ट्रेन ऊभी री, 45 मिनट ऊभी री, वणने पागती खासी बीजी भी ट्रेनों आई। वण जगह माथे एक ट्रेन का आई थी, वटे बॉम्बे कुर्ला ट्रेन, वा भी वणने वटे क्रॉसिंग में आई थी। तो बॉम्बे ने कुर्ला रे में ओपरे मारवाड़ी भाई रहता वो, देखो मूं आपने बरण बतावे रियो। वा जो बाइया जो गुम हुई के, वे प्रेग्नेंट ही। वणो रे हाथ रे माय 5-7 साल री बच्ची है। वणी बच्ची रो जो नोम है के करकण पूछो तो बच्ची ने संजू संजू करे, संजू संजू करे, ने वणो ने उषा उषा करे। करकण अगर कोई देखाता वे के कटे बे जणा बैठा है, कोई पुलिस स्टेशन थी हमीसार आवे के बे मनक अटे अनजोन मलिया है, तो व्यक्ति करे पर्सनली मेहनत करे पे ओपरे वणो होजवा री कोशिश करावणी है। क्यों के एक तो कुर्ला वारा खास ध्यान दीजियो, एक रायसूर वारा खास ध्यान दीजियो, एक वाड़ी जंक्शन वारा खास ध्यान दीजियो, ने नालवार, नालवार कोई वटे आयोलो हो साउथ रे में, नालवार वारा ध्यान दीजियो। आगती पागती पर्सनली हजमजियो के जोणा ओपरे परिवार रो मेंबर वे के जीकन थोड़ो टाइम काढ़े ने आप आगती पागती रेलवे लोकल पुलिस स्टेशन में वटे थोड़ी हेल्प लीजियो कि भाई ऐसे गुमशुदा लोग आपको कोई मिले है, बराबर है, वो आपरो ने मारो सबरो दायित्व है। घरे 5 साल रो बच्चो मां रो इंतजार करे रियो, वटे मां रे का ठा का हालत वही, वटे पेट में बच्चो, हाथ में बच्चो है। आप हजमे को वणी परिवार रे का कंडीशन वही, मतलब परिवार हर स्टेशन रे माथे कोशिश करे रियो, रबारी समाज पूरी संगठन ने एकता थी काम करे रिया है। ओपे सब जणा भी मले पांदे एक परिवार रो मिलन वे, मां ने बच्चो ने परिवार पूरो एक वे, ने नवो बच्चो अणी दुनिया रे माय आवे, ओपन सब जणों ने वणनो आशीर्वाद मली। मारा तरफ थी आपने हाथ जोड़े निवेदन है, आप सब जणा पर्सनल थोड़ी थोड़ी कोशिश करजियो। हांडेसर जी आप सबों री मनोकामना पूरी करी। ए देखो लाई, करने कोई लेना देना नहीं, लेकिन सब धंधा सोड़े सोड़े पाने हवाल का धोरे रिया काई हारू, इंसानियत रे नाते। तुम हमारी सुनो, वो आपकी सुनेगा। जय हांडेसर जी री।